ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वंशने संघकृत्वात्मने अस्त्राय वड गूर्धोश्रोमदिग्बन्धः ज्ञानम् आपादानवत्तरान्नपूर्ण ब्रह्माण्डमाविस्फुरते ज्योतिष्पाडिगङ्गमौल्यसत्पूर्णेन्दुवान्तामृतेः अस्तोकाप्रदमेकमीशमनिशं वृद्धान् वागाञ्जवन् ध्यायेति सिद्धये ध्रुवपदम् विप्रो विचिञ्जेत् शिवम् ब्रह्माण्डव्याप्तदेहावसतिः मरुदा वासमाना भुजङ्गैः कण्ठे कालाकर्ताकृतिकला दण्डगोदण्डहस्ताः रक्षा रुद्राक्षमाला प्रकृतिविभवा सम्भवा मूर्तिवेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्तप्रकृतिविभवा न प्रयच्छन्त सौख्यम् सञ्जमे वयश्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे सोमनसश्च मे वर्धञ्च मे श्रेयश्च मे अस्यश्च मे यशश्च मे बलश्च मे द्रविणञ्च मे गन्धाच मे गन्धाच मे क्षेमश्च मे दुर्गश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे नातञ्च मे सोश्च मे प्रसोश्च मे सीरञ्च मे लयश्च मरदञ्च मे अमृतञ्च मे लक्ष्मञ्च मे नामयश्च मे जीवादुश्च मे दीप्तायुत्वञ्च मे मित्रञ्च मे भयञ्च मे सुवञ्च मे सयनञ्च मे शूषाच मे सुतिरञ्च मे भोक्च मे सुहृदाच मे भयश्च मे रसश्च मे दुरञ्च मे मधुच मे सद्यश्च मे सपीतश्च मे कृषश्च मे वृष्टिश्च मे जैत्रञ्च मायुद्धञ्च मे रयश्च मे रागश्च मे पुष्टञ्च मे पुष्टश्च मे भुज मे प्रभुज मे बहुज मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णजं दवेक्षदिश्च मे भूयवाश्च मे नञ्च मे शुच्च मे व्रीहेश्च मे यवाश्च मे वर्षाश्च मे त्राश्च मे उद्घाश्च मे गल्वाश्च मे मधुमाश्च मे मधुराश्च मे ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रन्यवधूमदेशवे नमः नमस्ते सुब्रह्मणे बाहुभ्यां मुदते नमः शिवादविष शिवरमा शिवं बभूवने नमो शिवासहस्यायामोर्धर्मया यादे रुद्रशिवासोमरापाप्रकाशे मया नरसर्वाङ्गमयादे सन्नाव्यादे आमयं कृष्णस्तेव वर्षस्ते शिवाङ्गर्गौराङ्गमागिगुं सेपुरुषं जगते सुमेन वचनात्वागिनिसाचावतामसि यथा न सर्वमध्यगते क्षोमुष्मनासते अध्यमोदेति भक्तापदमो देव्यो विषगे अगेकृत्य सर्वान् जम्बयन् सर्वाच्चयादान्यः असव्यस्ताम्रोरुद्रशृङ्खलाः ये जयमानुं रुद्रावदो दक्षसृता सहस्रसो वैशाहं वेडयीमहि असव्यो सर्पदनीलग्रीवो विलोहिताः उतैनं गोपाद्रसन्नतसन्नतहार्यः उतैनं विश्वाभूतासरुतोमलयार्यः नमो नीलग्रीवाय सहस्राक्षाय वीरुषे अतो एकसेत्वानोहन्देभ्यो नमः प्रपञ्चरमणस्तोपयो रार्तियोर्जाम् यास्तदे हस्तैषमपराधारसो वप अवदच्चिदनुषं सहस्राक्षसते सुते निशीर्यल्यानामुकाशोणश्रवणागोमा विद्यन्तरप्रवर्तिनो शल्योपालवागुं पुता अनेशन्नशेषबाहुरश्मिसङ्गतेः या देहे तन्मे दुष्टमहस्ते पूवदेरोः या स्वारस्वलक्ष्मया परिपूजा नमस्ते अस्त्वारिधायानन्दनाय कृतवे उपाभ्यां मुसलेनं बाहुभ्यां तरुणो हेतरस्मान्नकृतः अधोयत्वारे प्रणिदेहितम् नमस्ते अस्मभं विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय प्रकारात्मिकालाय कालाग्निरुद्धाय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यपाधवे श्रीनान्ये साञ्चपदये नमो नमः वृक्षेभ्यो ऋगेशेभ्यः प्रसूनाम्पदये नमो नमः सत्त्वञ्जरागच्छुषीमदेवदीनाम्पदये नमो नमः वपुंसायुर्यादेन्नाम्पदये नमो नमो हरिकेशायोपवीदे मुखानाम्पदये नमो नमः भवस्रहेते जगदाम्पदये नमो नमः रुद्रायामदायिने क्षेत्राणाम्पदये नमो नमः सूतायाहञ्चाय अनानाम्पदये नमो नमो रोहिताय सबलये वृक्षाणाम्पदये नमो नमो मन्त्रणे आनदाय वृक्षाणाम्पदये नमो नमः भूमन्त्रे वायुकृताय सूरतीनाम्पदये नमो नमः उच्चये सूरताय वन्दयते दीनाम्पदये नमो नमः कृष्णगीताय नामदे सत्त्वनाम्पदये नमः नमः सहमानाय व्याधिनां व्याधिनीनाम्पदये नमो नमः कुम्भवादिर्भञ्जने
सेनानामदये नमो नमः निषङ्गिरे सुमदे तस्करानामदये नमो नमः वन्द्यते परिवन्द्यते तारूणामदये नमो नमो निषेवे प्रजायारण्यानामदये नमो नमः श्रीराविभ्यो गीतागो सद्धो सदामदये नमो नमः श्रीमद्धो नक्तन्दर्धर्मगुण्डानामदये नमो नमः उष्णीषणे गिरिधराय गुण्डानामदये नमो नमः विश्वमद्धो नमो नमः आदन्दानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च नमो नमः आयच्छद्धो सुखदर्भ्यश्च नमो नमः सिद्धो विद्युभ्यश्च नमो नमः आसीनेभ्यः सगानेभ्यश्च नमो नमः शमद्धो जागृभ्यश्च नमो नमः तिष्ठभ्यो दावभ्यश्च नमो नमः समाभ्यः समावलिभ्यश्च नमो नमः अस्मभ्यो स्वपदिभ्यश्च नमो नमः नमाद्यादिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च नमो नमः ग्राभ्यश्च ब्रह्मदेभ्यश्च नमो नमः गिरिभ्यो कृष्णपतिभ्यश्च नमो नमः राजेभ्यो राजपतिभ्यश्च नमो नमः गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमः विरोधेभ्यो विश्वरोधेभ्यश्च नमो नमः महद्भ्यश्च नमो नमः रविभ्यो रजेभ्यश्च नमो नमः रणेभ्यो नदुभ्यश्च नमो नमः सेनाभ्यश्च नमो नमः शत्रुभ्यश्च सङ्ग्रहेभ्यश्च नमो नमः तक्षद्भोजकारेभ्यश्च नमो नमः कुलारेभ्यः कर्माणेभ्यश्च नमो नमः पुण्यश्चरेभ्यो विषादेभ्यश्च नमो नमः ऋषभ्यो रङ्गभ्यश्च नमो नमः महेभ्यः सुरेभ्यश्च नमो नमः स्वभ्यस्वरिभ्यश्च नमः नमो भवाय रुद्राय नमः सर्वाय सुभगे नमः नीलग्रीवाय गन्धाय नमः समर्पणे नवृत्तगेनाय नमः सहस्राक्षाय नमो ज्येष्ठाय वरिष्ठाय नमो पूर्वजाय नामराजाय नमो यद्यमाय नामकल्पाय नमो श्लोभ्याय श्रियाय नमो याम्याय क्षेम्याय नमो सत्याय रज्याय नमः श्लोक्याय नामधाम्याय नमो अन्याय रक्ष्याय नमः श्रवाय प्रतिश्रवाय नमः सुषेणाय दासुरदाय नमः स्थूलाय दावृतिष्ठते नमो वर्मिणे समरोजिने नमो विष्णे वचने नमः स्तुताय सुरसेनाय नमो रुद्राय हरण्याय नमो शरणेश्वराय नमो भूताय रत्नहीराय नमो निषङ्गिने केशवते नमः कृष्णे देवाय नमः स्वायुवाय सुदङ्गणे नमः स्तुत्याय भक्त्याय नमः काट्याय नेत्याय नमः धूत्याय रस्याय नमो नाध्याय नमः सन्दाय भक्त्याय भक्त्याय नमः हर्षाय वर्षाय नमो मेघ्याय विद्याय मेघ्याय रत्याय नमो वात्याय देशनाय नमो वासव्याय वासवाय ओम नमः सोमाय रुद्राय नमः ताम्राय रुणाय नमः शङ्गाय नमः सुभगे नमो उग्राय भीमाय नमो अग्नेवलाय दूरेवलाय नमो हन्त्रे धनीयते नमो वृक्षेभ्यो ऋगेशेभ्यो नमः ताराय नमः शम्भवे नमः योगवे नमः शङ्कराय नमस्कराय नमः शिवाय शिवधराय नमः दीर्घ्याय मूल्याय नमः पार्याय नमः प्रकरणाय ज्योत्करणाय नमः धार्याय नमः लास्याय नमः गप्याय भेद्याय नमः शिगत्याय नमः वाक्याय नमः हिरण्याय प्रभत्याय नमः येषां पुरुषाणाम् येषां सूनामाभेर्मारो वो येषां किञ्जनामदे या दे रुद्रशिवा द्रो शिवा विश्वागमेशरी शिवा रुद्रस्य मेशरी जनायो मृतजीवते
इमागुं बुद्धाय रसेक वर्तने क्षेत्रीराय प्रतराम हेमजिं विदान श्रवणद्युपदे चतुष्पदे विश्वं उत्थं ग्रामे अस्मिन्नादुं प्रधानो रुद्रो सर्वमयस्क दीक्षयद्वीराय नमोदाय देवदे यच्चन्दयो चमृदायते विदातुदस्यावदवरुद्धप्रणीतौ माणोहानोदमानं माणुच्छन्दमाणुच्छितं मानवदीशरम्भोधमराधनं प्रियामाणस्तनुमोदेरिकाः रुद्रभा विदोषिते आराध्य गुप्तवधूर्षण्ये क्षेद्भिरान्नस्मेति अस्तु रक्षामेव भूषिताय दर्शनाय ीडस्तमजन्मनिरोष्मणावा परमे दुष्टाय दुष्टाय प्रवदाना